वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोलो गजानंद महाराज की जय। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे हे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। जी कुमति कलुष कटे, जी कुमति कलुष कटे, रे विपदा टरत टरे हे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई, शिष्य शारदा गुनि गुण गाई। रे गुनि गुण गाए जी गुनि गुण गाए, गुनि गुण गाए जी गुनि गुण गाए। महादेव बाप पार्वती माई, शिष्य शारदा गुनि गुण गाई। रे गुनि गुण गाए जी गुनि गुण गाए, गुनि गुण गाए जी गुनि गुण गाए। कच कच साँड़ पेट बड़ा भारी, कच कच साँड़ पेट बड़ा भारी, गावत ध्यावत देह चारी, अरज कर जोर ये हो गणराज, विनय सुन लो ये हो महाराज। हे अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। हे अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। लड्डू के भोग लगे मेवा कलेवा, मुसवा सवारी हो रिद्धि सिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा हो रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा हो रिद्धि सिद्धि सेवा। लड्डू के भोग लगे मेवा कलेवा, मुसवा सवारी हो रिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा हो रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा हो रिद्धि सिद्धि सेवा। हे सुर नर मुनि सुर नर मुनि मुनि सुर, सुर नर मुनि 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 सुर नर मुनि, सुर नर मुनि तोरे आरती उतारे, सुर नर मुनि तोरे आरती उतारे, बचाओ बचाओ जी लाज हमारे। अरज कर जोर हो गणराज, विनय सुन लो ये हो महाराज। हे अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। हे अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। हे अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। हे अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। सियावर रामचंद्र की जय। पुर रखवारे देखि बहु, कपि मन कीन्ह विचार। अति लघु रूप धरौं निसि, नगर करौं पैसार। सियावर रामचंद्र की जय। बड़ सुंदर कथा, कांड घलो सुंदर हे, कथा घलो सुंदर हे, अउ आज के दिन घलो सुंदर हे। राम नाम जिहाँ होत हे, मतलब वो दिन ह ही सुंदर हे। हाँ। अब ये पावन अवसर में हम सबो झन सकलाए हन, अउ जब सबो झन सकलाए हन तो राम काज करे बर जब हनुमान जी निकल गे तो राम जी के जयकारा बोलाना भी हमर लिए सार्थक हो सकथे। तो सबसे मैं निवेदन करत हंव, हाथ ऊपर करते हुए राम जी के जोरदार जयकारा लगाबो, फिर कथा प्रारंभ करबो। देखथन कतका झन राम नाम के जयकारा बर हाथ ऊपर करथे। दीदी मन कइसे ढेरियावत हे। हाँ, ये दब लागिस बात बानी। जोरदार जयकारा। बोल सियावर रामचंद्र की जय। ये दे अब बने लागिस। काबर कहे गे हे, जेन जगह में राम नाम के जयकारा सुग्घर लगाथे, ओ जगह के हवा घलो ह दुरिहा ले ममहाथे, ओ जगह में देवता घलो मन आके करथे वास, सुख समृद्धि उहाँ आथे, विपदा के होथे नास, चिरई घलो मन चींव चींव कहिके राम कथा लगाथे। कोनो बनथे गरुड़ त कोनो काग भुसुंड बन जाथे। अइसन सुग्घर जगह के माटी चंदन कस ममहाथे, अउ जेन जगह म होथे राम नाम के जयकारा, वो अवधपुरी कहलाथे, अवधपुरी कहलाथे। आज ये पावन धरा अब किरना नइ रहि गे हे, त अवधपुरी बन चुके हे, अयोध्या धाम बन चुके हे। अब ये बात के सार्थकता हमें गांव में आएन ततकेच बेर हमला पता चल गे। हाँ। आए हन त हमला देखे ल मिलिस, लइका मन के सुम्मत देखेन, मितानी देखेन सियान के। लइका मन के सुम्मत देखेन, मितानी देखेन सियान के। नारी मन के सभ्यता ला देखेन, जेन हमर छत्तीसगढ़ के पहिचान हे। आज गांव भर मतवाला होगे राम नाम के मस्ती में, अउ हमरो तन मन पबरित होगे। ये किरना गांव के बस्ती में ज्ञान के धारा इहाँ बोहाय, बन गे तीरथ धाम। अउ अइसन किरनावासी मन ला कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। बोल सियावर रामचंद्र की जय। सुंदरकांड, सुंदर माने अच्छा, हाँ, खूबसूरत। आज के भाषा में कहन त ब्यूटीफुल। हाँ, अतेक सुंदर। अउ सुंदर कांड में हर कथा में आनंद हे। अउ जेन प्रसंग हमला आदरणीय अमर संदे भैया दे हे, वो प्रसंग तो अउ ही बहुत विशेष प्रसंग हे। अउ ये प्रसंग में एक भक्त के भक्त के साथ समावेश के प्रसंग हे। अउ जहाँ भक्त के साथ भक्त मिलथे, तब का होथे? सत्संग। अउ सत्संग इंसान के अंदर में कहूँ समा गे, तो समझ जाव ओकर जीवन हा तर गे। तो वइसे पावनी प्रसंग आप सबो के बीच में रखे बर जात हन। बोल सियावर रामचंद्र की जय। पुर रखवारे देखि बहु कपि मन किन्ह विचार। अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज हे तेन त्रिकूट पर्वत म बइठे हे, माता सीता के पता लगाए बर मौका के तलाश में हे। लंकापुरी में जाए बर, अउ मौका के तलाश जेन करथे, ओला सफलता हासिल होथे। हड़बड़ी में गड़बड़ी, अइसे कथे भाई। हाँ, हड़बड़ी नहीं करना चाही कोई काम बर, नहीं त गड़बड़ होथे कथे। हड़बड़ी में गड़बड़ी, जल्दी से, जल्दी से, हाँ, देर भली। त दिन भर त्रिकूट पर्वत में रहिस, रात कन के अंधियारी ल देखत हव, राते म बड़े बड़े बूता मन राते म होथे गा। हाँ, जतका बड़े बूता होही तेन हा रात के अंधियारी में, नहीं ते चुनाव के दिन आने वाला हे, दिन म काम नहीं करे त ओ आखिरी रात के देख लेबो। त रात में बड़का बूता ह रात में होथे। अउ रात कन हनुमान जी महाराज हे तेन बस रात के इंतजार करत हे, निसी रात। अउ रात कन वो बूता करे बर अपन आप ला संयमी बना ले हे, अपन आप के अंदर धैर्यता ला ले हे कि मोला इंतजार करना हे। अउ इंतजार के फल हा का होथे? हाँ, मीठा होथे। तब इंतजार करना, इंसान के अंदर वो सब्रता होना चाहिए। पुर रखवारे, पुर माने होथे किला, दुर्ग ल घलो किला कथे। अउ लंका हे तेन का एक दुर्ग हे, एक किला हे, एक राजधानी हे। अउ उहाँ जाए बर दरवाजा में कोन हे त रखवार हे। अउ जेन किला के रखवार ह सशक्त रही नहीं, उहाँ एक ठन माछी घलो नहीं खुसरे। अब अइसन जोरदार रखवार उहाँ के रखे हे, लंकाधिपति रावण हे तउन, त कइसना त लंकिनी ला। लंकिनी ला रखवारिन बनाए हे, अउ लंकिनी हे तेन ह अतका पैनी नजर वाली हे कि ओला एक ठन माछी चांटी कोनो ल जान नहीं दे, देख डरतिस, अतेक गिद्ध नजर वाली रहिस। हनुमान जी महाराज सोचथे कि ये रखवार जोन हे तेकर नजर से मोला चोरी से अंदर जाना है, छुपके से अंदर जाना है, ताकि मोर काम भी हो जाए, रखवार रखवारिन हे तेकर काम भी हो जाए, मोरो काम हो जाए, एकरो काम हो जाए। अउ कहूँ रखवार हे तेन ह कहूँ उंघर्रा हो गे, त बाँचही गा। अउ कंपनी में रखवार लगाए हे, रखवार मतलब गार्ड। नाइट ड्यूटी बजात हे, वो फुसुर फुसुर सुतत हे। त कई टन ट्रक में लोहा पार हो जाही गो, नहीं बाँचे। हाँ, बजरंग ले पूरा खाली कर डरही लोहा ला, ट्रक वाला मन। त रखवार ह सशक्त होना चाहिए। हनुमान जी महाराज हे तेन अंदर ध्यान लगाथे, राम जी के ध्यान लगाथे, कथे, "प्रभु, तहीं कुछ रास्ता दिखा।" अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।